भाई, जीवन की सीख परिवार नै सारयां नै हाथ जोड़ के राम राम। भाई, तमनै एक कहाणी सुणाऊंगी मेरे लाडल्यो। उस कहाणी नै सुण के नै अर ध्यान तै समझियो। तो मेरे भाइयो, सुणो, पुराणे टेम की बात सै भाई। एक नगर में तीन साधु रहा करदे भाई, अर वे तीनों मालिक का सही नाम लिया करदे अर भाई सही भगती करया करदे। वो भाई तीनों गंगा के किनारे पे तप्या करदे, तीनों अलग-अलग जगह पे। भाई, उस नगर में एक सेठ था, अर उस सेठ का भाई कोढ़ था। भाई, सेठ नै कई जगह दिखाया, सेठ का फर्क नहीं लाग्या। भाई, एक इसी जगह पहुंच गया, अक उसनै न्यू कही, अक सेठ, एक काम करिए, गंगा के किनारे जाके नै हवन करवाइए अर तू गंगा में गोते मारी। बोला, ठीक है, तेरा कोढ़ धुल जाएगा। बोला, ठीक है जी। भाई, उस सेठ नै के करया, लेके चार पांच पंडित अर भाई पहुंच गया गंगा के किनारे। भाई, वो पंडित तो हवन करण लाग गए अर भाई, वो सेठ गोते मारण लाग गया। जो वो तीन साधु थे ना, उनमें तै एक उड़ै तपण लाग रहा था भाई। भाई, उसनै देख्या, अक ये के करण लाग रहे हैं, कई बार हो ली, एक बार चाल देख तो ल्यूं जाके ना। भाई, वो उड़ै पहुंच गया, वो साधु। बोला, भाई, तुम क्यूकर के करण लाग रहे हो यो? बोल्या, जी महाराज, बोल्या के मेरा कोढ़ सै। वो सेठ बोल्या, मेरा कोढ़ सै, अर मेरे ताहीं किसे नै न्यू बताई सै, गंगा के किनारे जाके नै अर तू हवन करवा ले अर गंगा में गोते मार ले, तेरा कोढ़ धुल जाएगा। बोल्या, ठीक है। तो भाई, देखण गया वो थोड़ी बार, देख के नै उसनै सोच्या, अक न्यू तो ये कितनी बार के लाग रहे, आज के कोई फर्क नहीं। भाई, वो न्यू बोल्या, बोल्या, भाई सेठ, तू एक काम कर। बोल्या, जी के? बोल्या, तू मालिक का सच्चा मन तै नाम लेके नै अर तू गोता मार ले, तेरा कोढ़ धुल जाएगा। भाई, सेठ नै लेके राम का नां अर भाई गोता मारे। भाई, ऊपर नै आया सेठ, कोन्या धुया कोढ़? बोल्या, जी, कोन्या धुया। बोल्या, भाई, कसर रहगी। सेठ, साच्चा मन तै ना लिया तन्नै राम का नां, साच्चा मन तै लेके नै अर तू फिर गोता मार। भाई, सेठ नै तो फिर लेके राम का नां मालिक का, अर भाई, उसनै फिर गोता मारया। भाई, वो लिकड़या, उसका फिर कोढ़ कोनी धुया। बोल्या, ना भाई, साच्चा मन तै नहीं लेंदा सेठ, साच्चा मन तै लेगा ना, तो तेरा कोढ़ जरूर धुल जाए। वो साधु बोले, बोला, ठीक है जी। भाई, उसनै साधु नै सोची, अक यो न्यू तो पहल्यां का लाग रहा, इतनी बार हो ली, यो इब भी न्यू करेगा, इसका कोढ़ धुवै कोन्या, अर यो साच्चा मन तै राम का नां ले कोन्या। तो मन में तै सारी भावना काढ़ के नै, अर जब राम का नां ले, जब तेरा कोढ़ धुवै। बोल्या, भाई, उसनै सेठ नै मारया गोता, उसनै साधु नै उसके सेठ का सिर में डंडा मारया खींच के नै। भाई, सेठ का तो एकदम लिकड़या, हे राम। अर भाई, हे राम कहणी हुई अर उसका गोता मारणा होया। भाई, लिकड़या सेठ अर उसका कोढ़ धुल। क्यों? भीतर तै दर्द होया ना, जब सब क्यांए नै भूल गया वो, अर उसका एक चीज याद रही कि हे राम। तो भाई, उसका कोढ़ धुल गया। भाई, उस साधु के इस बात का घमंड आ गया, अक तू तो सही हो गया, तन्नै तो सेठ का कोढ़ धो दिया, सही मालिक में लीन हो रहा। तो भाई, या बात वो जो दूसरा साधु था ना, उस ताईं बताण ताईं वो साधु उड़ै तै चल पड़्या। आके उसनै बताया अक मन्नै सेठ का कोढ़ धो दिया। भाई, उड़ै तै चाल्या तो मालिक है भाई सबका, मालिक नै हरेक चीज का बेरा हो है, हरेक जो कुछ करै है उसका सब क्यां का बेरा हो है मालिक नै। भाई, वो उड़ै तै चाल्या साधु, दूसरा साधु धोरै, भाई, वो साधु का तो पहले ही मन में आगी अक हाँ, साधु का तो घमंड आ लिया, अक सेठ का तन्नै कोढ़ धो दिया, अर यो आड़ै आण लाग रह्या है बताण ताईं। भाई, वो उड़ै पहुंच्या, रामा किसनी हुई, भाई, आ बैठ नहीं करी, वो आंदे ए our new बोल्या, भाई, तू न्यू ज्ञान करै अक तू यो जो मटका धरया है, इसनै तू गंगा में तै भर ल्या। उसनै हैरानी हुई। महाराज तो बोल्या, आच्छी आ बैठ करया करदा, आच्छा हाल चाल पूछ्या करदा, अर आज इसनै मेरे ताईं आंदे ए काम बता दिया। भाई, वो साधु न्यू बोल्या, बोल्या के चलो ठीक सै, इसनै काम बता दिया, बड्डा है, मेरे तै तो उम्र में ही बड्डा है, चलो पाछै आण की सुण लेगा, या भी ठीक सै, मैं यो मटका भर ल्याऊं। भाई, वो जाके नै मटका गंगा में तै भर ल्याया। बोल्या, ल्यो जी, ले आया साधु जी। बोल्या, ले आया तो भाई न्यू ज्ञान करै, मटकै नै तो आड़ै धर दे, अर तू जितने तन्नै कोई लंगड़ा, लूला, भाई, मतलब कोढ़ी, भाई आंधा, भाई और किसा, मतलब जो तन्नै इसा दिखै ना, अक भाई यो लाचार हो रह्या है, उन्नै आड़ै पकड़ ल्या तू मेरे धोरै। उसनै सोची, भाई, यो तो बात करै ए कोन्या, सुणै ए कोन्या मेरी तो। चलो ठीक है, ना सुणदा तो मैं यो काम और करती हूँ, बड्डा है। भाई, वो पकड़ ल्याया, लंगड़्यां नै, टुंड्यां नै, आंध्यां नै, कोढ़ियां नै, जो उसनै जिसा मिल्या, भाई, पकड़ के नै उड़ै ले आया साधु धोरै, दूसरे धोरै। बोल्या, ल्यो साधु जी, मैं ले आया। बोल्या, ले आया? बोल्या, हाँ। बोल्या, तू न्यू ज्ञान कर तो, जो यो तू मटका ल्याया था ना गंगा में तै भर के नै, इसमें तै इन सारयां नै थोड़ा थोड़ा पाणी प्या दे। भाई, उन सोची, अक साधु तो मेरी बात सुणदा ए कोन्या, के बात सै, मेरा समझ में नहीं आई, यो हो के रहा है। भाई, उसनै न्यू सोची, अक ले बड्डा है, कहवै है, अर भाई तू पकड़ ल्याया, इतना कर दिया तो तू यो भी कर दे, ले पाछै ही सुण लेगा तेरी बात। भाई, उसनै उस मटका में तै लिया पाणी, थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा सारयां ताईं प्या दिए। भाई, जिस ताईं पाणी प्यावै शुरू में, वो ही ठीक हो जाए। भाई, जिस ताईं पाणी प्यावै दूसरा ताईं, वो ही ठीक हो जाए। भाई, न्यू करके उन्नै सारयां ताईं पाणी प्या दिया अर भाई, सारे ठीक हो गए। साधु कै बड़ी हैरानी। अक तन्नै तो देख, एक सेठ का ए कोढ़ धोया था, अर इसनै देख कितने सारे ठीक कर दिए। जो पकड़ के ल्याया, अर इसनै मेरी बात ताईं सुणी कोन्या। तो भाई, बोल्या, अब बात तो इसनै सुणनी चाहिए मेरी। भाई, उसका घमंड सारा नहीं टूट्या, रह गया। अक यो तो कोई ना सुणै। चल, तू तीसरे धोरै चल। तीसरा साधु जो तपै था, न्यू सोची ना, अक तू तीसरे धोरै चल, वो तेरी सुण लिए तो। भाई, वो चालण लाग गया ना, जब वो साधु न्यू बोल्या, भाई, तू उड़ै जा है ना तीसरे धोरै, तो तू न्यू ज्ञान कर, तन्नै मैं एक चिट्ठी दूंगा लिख के ना, अर साधु ताईं दे दिए, तीसरे ताईं। अर वो तीसरा साधु था भाई आंधा। उसकै भाई और हैरानी होगी, अक यो चाल के रहा है, इन्नै बेरा अक वो साधु तो आंधा है, बड्डी उम्र का है, भाई वो यो चिट्ठी लिख के दे है, अर वो चिट्ठी नै क्यूकर पढ़ेगा? भाई, या कह के ना, अर भाई लेके चिट्ठी, अर वो चल पड़्या। ले गया भाई चिट्ठी नै भी उड़ै। भाई माल्य की वाए बात जब उसका आ गई थी भावना मन में, तो भाई माल्य नै उसके भी साधु का जो आंधा था, इसी भावना भर दी पहले ही, अक ओ साधु आण लाग रहा है, चिट्ठी लेण लाग रहा है, अर उसका बहुत घणा घमंड हो रहा है। भाई वो पहुंच गया, बोले, "हाँ भाई, आ गया?" बोले, "हाँ जी, आ गया।" रामा किसनी होगी भाई। बोले, "तू न्यू ज्ञान करे, जो साधु नै वा चिट्ठी दी है ना, वो चिट्ठी नै तो आड़ै धर दे।" उसका और भी हैरानी हुई भाई, अक इसनै तो के बेरा मैं चिट्ठी ले आया हूँ, इन्हें दिखदा नहीं। अर यो फिर भी न्यू कह है, अक जो चिट्ठी ले आया सै, उसनै तो मेरे धोरै धर दे। अर तू एक काम कर। बोल्या, के? बोल्या, "गंगा के किनारे जाके नै अर फलाणी जगह, अर उस जगह पर लाश बंधी है, अर उस लाश नै तू काढ़ ले।" भाई, उस साधु को और हैरानी हुई, अक यो चाल के रहा है, मेरे समझ में नहीं आ रही। भाई, बड्डा आदमी था, आंधा था, अर भाई के वा चिट्ठी जो धरवा ली, उसनै न्यू महसूस होगी कि भाई आंधा है, फिर भी चिट्ठी धरवा ली, इसनै के बेरा मैं चिट्ठी ले रहा था। भाई, या सोच के नै वो गंगा का किनारा डगर गया। भाई उड़ै पहुंच्या जड़ै उसनै कही थी साधु नै, तो भाई एक लाश बंधी रहण लागी। भाई वो लाश नै काढ़ लिया, आण के नै तीसरा साधु धोरै उसनै वा लाश टेक दी। बोल्या, "ल्यो जी, लिया आया।" बोल्या, "हाँ, लिया आया भाई।" बोल्या, "हाँ, लिया आया भाई।" बोल्या, "न्यू ज्ञान कर, जो आड़ै एक मटका धरया है, अर उसमें तै पाणी लेके नै, अर इस लाश नै प्या दे, उसमें गंगा जल है।" बोल्या, "अच्छी कमाल की बात।" बोल्या, "न्यू बताओ महाराज, अक यो लाश क्यूकर पीवेगा पाणी नै? यो तो मर लिया, कोई मरया होया माणस पाणी पी सकै है?" बोल्या, "तू प्यावेगा जिब, तू प्या के देख तो सरी, पी लेगा यो।" भाई, उसनै वो जुकर साधु नै कहा था, न्यू लेके नै उस मटका में तै वो पाणी, अर भाई, उस लाश ताईं प्या दी। भाई, लाश नै पाणी पी लिया। पींदे ए भाई, वो तो बैठा हो गया। उसको बहुत हैरानी हुई। बोल्या, "ओ तेरी के, आ देख, तू कितना घमंड था तेरै, तन्नै तो एक सेठ का एक कोढ़ धोया था, अर फिर मैं दूसरे धोरै आया अपणा घमंड वो बताण ताईं, अक मन्नै यो कर दिया, तो उसनै देख कितने ठीक कर दिए। अर उसनै तो सारे जितने ठीक करे, जिंदे करे ठीक, अर इसनै देखा ना आंधा साधु, अर इसनै मुर्दा ए ठीक कर दिया, बैठा कर दिया।" तो मेरे भाइयों, उसकै जब समझ में आई, जब वो साधु के पायां में पड़या, अक महाराज, मेरा तो बहुत करड़ा घमंड हो रहा था। बोल्या, "भाई, हमनै बेरा तेरा घमंड था, अर जब तेरे ताईं या मालिक नै या जो यो होया है, सारा यो तेरे पै जब करवाया है।" भाई, तो मेरे लाडलियो, मैं न्यू कहूँ हूँ, चाहे तम कितना ही बड्डा काम कर लियो, कितना ही दान पुण्य कर लियो, अर भाई कितना ही अच्छे काम करके नै महान बणो, पर किसे चीज का घमंड ना करियो अपनी जिंदगी में, क्योंकि जो करै है, ऊपरला करै है, आच्छा करै है तो, बुरा करै है तो, अर जै किसे दो मैं कह माल्य करवावै है, करण की किसे की हिम्मत नहीं है। जो माल्य करेगा वो होगा। तो बेटा बेटियों, घमंड किसे चीज का भी ना करियो अपनी जिंदगी में। घमंडी का सिर नीचा हो सदा। तो भाई, या कहाणी थी। बताइयो, तमनै इस कहाणी तै के सीखण नै मिल्या? कमेंट करियो, लाइक करियो, अर बेटा चैनल नै सब्सक्राइब करियो, अर वीडियो नै शेयर करियो। तो सारयां नै मेरी राम राम।